रे भाई रोई, पूरे 2 घंटे हो गए। रंडी किस तै बतलावै है कि अपणे यारां तै बतलावै है, मेरी भाभी आली गुंडी। अरे रंडी, कोन्या चढ़्या जांदा मेरे तै। यार, तू फायदा भी इस बात का ठा री है, अक मेरे तै चढ़्या ना जांदा। हाँ, ठीक सै, मैं पाछै करूंगी फोन। ना, ना। हाँ। ए, ए, खप्पर भरणी के, खा के माँ नै के कह दे के जीजवासन है तू। कसर रह रही हो तो और कर लिए, ये बता 2 ही घंटे होए हैं, घणी वार ना होई है। कर ले, आड़ै बैठ के कर ले, पैड़ियां में। तेरा के बिला हो सै, फोन पे बात मैं करूं, क्यों जी ना आ रही है? अरे भाई, रै गुंडी लुगाई, छोरा मार दिया के मेरा? मर गया के? नहीं मारूं अर ना तो सबसे पहले बिल्टी मैं तेरी काटूं। अरे कुत्ती, जब ये हाथां नै तो देख ले अपणे ना। के देखना? गाड़ी, इनमें के मैं पैर सका है कि नहीं पैर सकती तू? आ तो नहाई धोई थी, ये पैर लूंगी, सारा दिन पड़्या सै, तेरा बेटा को 2 घंटा मर रहा है। नहाई धोई तू कोन्या, तू हमनै नवावै धवावैगी अच्छी तरियां, मांज मांज कै ना। तो तेरे बरगे शौक पालन की सबकी बस की बात ना होती। अब बुड्ढी घोड़ी लाल लगाम देखिए, कर का लाल होठ, लाल बिंदा, और यार तक भर का मांग और टूम ठेक री। कति मन को नई नवेली दुल्हन बनी हांडी जा, इसने लेकर भाजेगी। हम ना भाजां, भाजै तो तू गी। 2-2 घंटे यारां तै तू बात करै है, मेरे धोरै तो फोन नै कोन्या। मैं चाहे अपने यारां तै सारा दिन बात कर दियो, और मैं क्यों सफाई दूं, किस बात से? म्हारे घर में के करण आ रही है? डटी है, म्हारे घर, म्हारे घर के करण आ रही है? इसी तिसी करण तारी। और नोए करूंगी, रोगी उतनी। और किते को ना जाऊं, आड़े छाती पे मूंग दलूंगी दिन रात। ना बोलेगी तू इतनी? नोए बोलूंगी। ना बोलेगी? ए, सुन लो। मैं गेट तै बाहर मारूंगी, मेरे सुसरी नै बगा के। हाँ, हाँ, गेट, समझ गई? गेट छोड़ तू। तू मन्ने मेरे कमरे में तै बाहर काढ के दिखा दियो। पूरा तो मान। मत, मत, मत पंगे ले मेरे तै। मैं मार दूंगी। मैं तेरा जी कोनी। अच्छा, तेरा मत घणा जी है, डटिए। ए गुंडी, तेरा शर्म ना लिहाज ना। 100 गुंडे मरे थे जब तू पैदा हुई थी, तेरे गेली गुंडी बननी पड़ा मन्ने। अच्छा। ठीक है, खानाबदोश है। मेरी और रीस कर लेना है, मैं तो काम धंधा भी बथेरा करूँ हूँ, वा रीस कर ले तू मेरी। या गुंडा बनन की रीस कर। या मुर मसूर की दाल है। उघाड़ा सौदा है ना, उघाड़ा सौदा। हमेशा दुखी करया करे। और मन्ने कोनी बेरा था, अब तू इतनी कुपात्र है, इतनी बेलिहाज है, तेरा बड्डे छोटे की शर्म कोन्या ना तो। वालेट की दे, वालेट की। नहीं, तेरी शर्म, दे वालेट की। ठा ले उसने, हरामजादी, तन्ने सब कुपात्र लागे, सब बेहया लागे, तन्ने छोड़ के। ओए भाइयां, क्यों दाप का गुंडी थी ना जो, वा मरती। जब तो तेरा खटा रही हूँ, हाँ। कोई सुधी होती तो लग मार के दाब दी तू आंगन बीच। अब मार के तो मैं तन्ने भी दाब दूंगी, हाथ भी कोना धोऊं। देखे, यो भी ना पाटे तेरे। अच्छा? हाँ। मार, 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 मार कर तू। पड़ दूंगी। बता, मन्ने पूरा हाथ पड़ दूंगी, मन्ने पूरा हाथ। आग ना। ले, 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 खेल बना दी मेरे ते। हरामजादी। अरे, ये चला लिया फोन। अरे, रंडी मार दी। आए रे, अरे संदीप रे, आए बचा लो रे भाई, रोई मार गई रे गुंडी लुगाई। आए। सुणै के, घाल दे नै रोटी, फिर ताई और कान जाके आऊंगा। ताई और का के गोबर खाण जागा? अरे सवेरे सारा दिन के धर राख्या उनका घर नै, नू बता दे ना एक बार मन्ने। अरे तू सर पे क्यों चढ़्या रै इस गाम की ढाल? तो फिर बात इसी उल्टी करण लाग रहे हो। सुलटी ताई दिखा आगे पीछे और कोई ना दिखता। अपना घर भी है, एक वो एक घर है एक। और जो भी काम करवाने हो वो थारे ते क्यों पावा है? उसका बेटा कोनी के? उसका बेटा सै चाहे ना हो, पर मैं भी उसका बेटा ही हूँ। मेरी माँ तै भी बढ़ के है वा। अर मन्ने काम की कहेगी तो मैं तो राजी होके करूंगा। उस रांड ने अपना घर तो खोए राख्या है, घर मेरा घर और खोण लाग रही है। कड़ तो खो राख्या है उसने, दाऊं बढ़िया बसाए बैठी है। तू कोनी। हर दुनिया के घर उजाड़ती, टूणे टोटकी करती। एक यो म्हारा घर उजाड़ राख्या रे, के बेरा के खुआ राख्या थारे ती? के खुआणा ने उसने बिचारी को, जा हूँ तो रोटी पानी तो भला खुआ दे, जिस दिन तै ना दे रोटी। खुआणा हो ना, जब रोटी पानी में खुआया करे। अरे इस बात ना थम समझ ना रहे। मैं तो समझ रहा हूँ। कोई काम कह दूँ ना, 5 मिनट में करूंगा, 10 मिनट में करूंगा, अर वा इब आवाज दे दे, भाजे जाओगे। जाऊंगा मैं तो, तेरे क्यों जोर पड़ा रहा सै? मेरी ताई सै, अर मन्ने काम की कहेगी तो दाऊं करूंगा। अर तेरे तै कई बार कह ली है, मेरी ताई के बारे में किमे ना कहा कर, मैं एक लफ्ज भी कोनी सुणूं उसके बारे में। अर तेरी चपड़ चपड़ बंद ए कोनी हो, सारी हाण जली जा है, जल जल के देख के हाल कर रखा है। राजी होया कर माणस ने देख के, पर तै बेरा ना किसा घर तै आ रही सै। मेरे खानदान तक जाण की कोई जरूरत ना, अब बता दी तेरे तै, आराम तै रह ले, जो रह जा। और दूसरी बात और कह दूं, के कहवै है, अक जल जल की सी हो रही है, जल जल की सी ना हो रही, उस हर रांड ने ना टूणे टोटके करवा राखे हैं, वा कोना उलण देती मन्ने। तेरा दिमाग चाल लिया। अरे तेरे टूणे टोटके के हो, तेरा तो चौराहे में पा रहा है, और मैं लिया तने ब्याह के, मेरा और गेली आग्या चौराहे पै। उसके खातर मेरे तै क्यों सुनाण लाग रहे हो? एक बात बता दो, उनके घर में इतनी कमाई भी कोना, कोई सरकारी नौकरी थोड़ी ना है, फिर भी कोठी गाड़ी बैठी है। और अड़ै 10 रुपये कमावांगे ना, उड़ै 20 रुपया खर्चा पाओगा, ना कि बरकत होती। तेरी जिसी लुगाई आओगी तो न्यू बण्या करे। मेरी जिसी किसी आमदनी अठन्नी, खर्चा रुपया। घर बसा रख्या तेरा, ओहो। आई गई कोन्या। तेरी जिसी लुगाई, फिर उस जिसी लुगाई लिया ना। मेरी माँ सै और वो सिखा सिखा के भेजण लाग रही ना, जब भी तो इस घर में खुंड बाज रहा है। या गुंडी रांड कोना बसण दे इस घर ने। देख, इस लुगाई की कितनी जुबान चालै है, तर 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 कैंची की ढाल। अर जै बरण सी इस कैंची नै चला ले, अर सिलाई सेंटर का काम सीख राख्या तन्नै, अपणे घर नै सूट साट सिमै तो मेरा गेली सारा लागै ना, मैं एकला कमाणिया हो गया इस घर में, अर फेर तेरे शौक भी पुगाओ। तन्नै काल नै तै होटल की रोटी चाहिए, परसों तन्नै शॉपिंग चाहिए, जिब्बे कोनी उलदा यो घर है। टूणे टोटके कर दिए। क्यों हवाबाजी फेंकण लाग रहा है? कौन सा फाइव स्टार होटल में खुआ ले आया तू? अरे ढंग की सब्जी ल्याके दे दे, वाए बहुत है। अच्छा, ढंग की सब्जी, तेरी ढंग की सब्जियां नै तो या तय करा किस है, तन्नै पनीर बिना तो टूक कोनी भावै। फिर तू गैल ना छोड़ै, तू ना खाता के? अरे ल्याऊंगा तो खाऊं के? ल्याऊंगा तो खाऊं भी गा। मत ल्याया कर फिर। फिर क्यों मंगाया करे? ना है, बता दी है। ये चूल्हे तो बाहर ना धरी राखी, ना भीतर धर के टूक पो लिया करना। है के? जगह भी है के? सारी चीज सै। इस घर में कोई मेहमान आ जाए ना तो शर्म आवे बे। मेहमान किसने बड़न दी थी? तू कुत्तन तो भीतर बड़न कोन दे, कदे रोटी खाणी खुआणी पड़ जाए उसतै। रहन दे, रहन दे, इतनी गई बीती कोना मैं। और रही बात उसकी, मैं बता दी, तेरी ताई ने समझा दिया, अगर मेरे घर में पैर धर दिए ना, हर्या रांड के पैर काट लूंगी, बता दी है। और तू भी नहीं जागा उड़ै, के माँ माँ लागे रहा है, जाम रख्या तू। या ओट जुबान है ना, इसके कई टूक करूंगा, और गेली तेरी नाड़ के। करेगा, बता दी है। औकात में रह ले तू, छोड़ के ढूंढने जांदी रहूंगी मैं। अरे, ये मेरा अच्छा दिन कद आओगा, तू कद जागी, हाँ, मेरे कद बावड़ेंगे? या तू चाहे नु है, या रांड लिकड़े, और मैं उस ढूंढ में बसूं जाके, उसने बसाऊं अड़ै ल्याके ने। वा रांड तो नुई चाह री है कि इसका घर उजड़ै, पर जाऊं कोन्या। बेरा है, मेरी छाती पे दाल दळेगी सारी उम्र। नाल ही रगड़ूंगी तेरे। उसका क्या हुआ है? मेरे करम खराब सै। उसके काम करे जाके ने, बुलांदी होगी तने। मेरे ने कौन सी भगूती मारा है, के खुआ रखे है? कह देना। पागल होया बैठा है। तू कोनी बना रखे, मैं उनके खा लूंगा जाके, मेरी ताई ने बना रखी होगी। तू उनका जाके ने, गोबर तो तू खाई, मैं तो रोटी खाऊंगा। हाँ, रोटी खाऊंगा, मैं बना के दूंगी पलोटनी। रोटी पाण भी उसने ले आई है। जोर पड़ा सा काम कर दिया ने। टाले मिलता है, टाले मिलता है। जोर पड़ता ना, सारा धंधा फूकण लग गया, कोई शान कोन्या। धंधा ना तना अड़े बस डेयरी खोल राखी से। मैं वो आदमी चला जा, सुख शांति ते बता दी है ना, ईंट मार दूंगी मैं। सुख शांति तो तू चली जा ना, मेरे घर में ही सुख शांति हो जा। खातर चली जाऊं मैं, ब्याह करके आ रही हूँ, बाज के आ रही हूँ के? या तो गलती होगी। के बात स्याणी, रोटी ना बनाई के? किम्मे भी कोन रसोई में? हाँ, तो मैं के करूं? अपनी माँ की छाती मार टक्कर है। मैंने क्या तो कहा है? किम बात भी होगी। बात और चाहे ना हो, घर उसका, औलाद तू उसकी, मैं क्यों हांडूंगी सारा दिन धंधा करती? मैं तो कोने हाथ लगाऊं। यो रहा बेड, या बैठी उसके ऊपर खुद। या कौन सी बात हुई? क्या ये बात साड़े तो तेरी माँ तै पूछा करिए, कौन सी बात हुई? मन्ने ना सद्या करो सारे जने। करड़ा काम होगा थारा तो, इतना तो घर का काम भी कोनी। कदे अपनी माँ ने भी पूछ लिया करे। अक माँ, अरे सुन मेरी बात। मेरी बात सुनो, कदे अपनी माँ ने भी टोक लिया करे। अक माँ, घर में इसा के काम है, अगली का काम आप करेगी, तू बैठ के बोल बाली टूक खा। पर क्या ने, तन्ने तो छूट दे रखी अपनी माँ ती। अक माँ, या बिरानी जाई मैं ब्याह ल्याया हूँ तेरे खातर, और इसने मार कूट, गाली दे, गंदा बोल। नू बता, मेरे कितने के यार सै? बता, तन्ने कितने गिण लिए मेरे यार? मन्ने कद कही है तेरे यार हैं? तेरी माँ कैसा है? मेरी माँ का फोन आ रहा था, भला किसी यार ते बतलावे तू ऊपर चढ़ के। माँ का दिमाग चल रहा है, फालतू बात करे। अरे माँ से सुन, बड्डी है, कह दिया करे, थोड़ा तू एक कान तो सुन, एक कान तो काट दे। बड्डा है ना, ज्ञान देंदा अच्छा लग्या करे, भड़क देंदा नहीं। बड्डा माणस का काम होया करे, आ घर ने बांध कर रखे, सलीखत रवे, पर ना इसने तो गाली गलौज ते, बदनामी ते सिवा न्यारा काम ए कोन्या। मैं ना झेलूं स्याणा, 3 साल काट लिए चुप रहंदे, इब ना रहूं। कोई बात ना स्याणी, सहन कर ले, मेरे खातर कर ले, मैं तेरे थोड़ी कुछ कहूँ हूँ। हाँ बस बेरा है, अक लुगाई है, कित जागी मेरे ते बाहर। दो बात कह दूंगा, समझा लूंगा, भुला लूंगा, अर अगली चुप है। मन्ने नू बता, बात लड़न की ना होती। तेरी माँ ने इतनी भूंडी क्यों लागूं मैं? कोई और पसंद थी के तेरे खातर? मन्ने कोन बेरा इन बातां का किमे भी, ठीक से? ऐठा मत, आराम ते बोले मेरे ते। मैं कोन, मैं ऐठता कोनी दे। मैं तेरी सारी मानू हूँ ना, नू बता दे, मैं तेरी कोई ना माननी पड़ेगी, ब्याह ही नहीं मानूंगा मैं, मैं ले रहा हूँ ब्याह कर, तेरा मानूंगा। कान उठ रही हूँ, नई ब्लॉक तो इसके बला का 112 और पाछे छतवा देंदी, कदे चक्करां में हो रही हो। अरे तू छोड़, ये किमे हरकत ना करया करे, ये काम करया कर की। हाँ, तो फिर तेरी माँ नहीं दिखती और लुगाई ने ये काम करया करे की। तू तो बोल्या ना करे। कौन बोले? एकली बोल के चुप हो जाएगी। ठीक से। किस तरह बोलेगी? आज के पाछे मैं तो कती नहीं बोलूं, समझा दिया, आप भी नहीं बोलेगी। हाँ, समझा दूंगा। मन्ने कोना पसंद इस तरह झा झा करना। आप तो है गई बीती, मैं और बना ली उसी। हाँ, तो कह दूंगा, मैं तो समझा दूंगा। इब नो तो रोटी बनेगी नहीं घर में। तेरी बाहर तै ल्याऊं किमे खाण का? ठीक सै, बणाऊं हूँ। बाहर तै ल्याओगा, वो भी आड़े टोटा। फिर बीमार होगा, फिर डॉक्टरां के दियो। ये मर्री बटी आप खा पी के देख ले, अर करके पाछा ऊपर नै बैठक में पड़ी चला के कूलर नै। इसनै तो तू मर चाहे जी, के फर्क पड़ै है? माँ तो खा दी रोटी। आपे खागी, परांठे बणा के घी की ओड़ कटोरी लाई है। आए रे, आए तोड़ दिया हाथ पाँ, आए झूठे कर दिए रंडों नै। के हो गया? क्यां तै गीत से गाण लाग रही है? के हो गया? रो क्यां तै है? बैठ, बैठी हो ले। मन्नै बता के बात है? भाई रोई नै इसे भूंडे मारे, धरती में गेर के लात, घूंसे, थप्पड़। बहू नै? के बात होगी इसी? तन्नै किमे कह दी थी के उसतै? 2 घंटा तै छाछ पुजा री थी, मन्नै न्यू कह दी, ऊपर के करै थी तू इतनी हाण, इतनी हाण में तो। मन्नै तेरे तै न्यू कह राखी सै। अरे माँ। सैकड़ा वा बहू तेल त्याल लवाऊं के उसनै, कह के तेरै? वा तेल कोन्या लावै। अच्छा। वा गोली देगी मन्नै किसे दिन सल्फास की, मर तो तेरे तै कै बै कह राखी है मन्नै, उसकी गेल्या क्यों मुंह लाग्या करै तू? देख, आज वो दिन आ गया ना, जिस दिन उसनै तेरी गेल्या हाथापाई कर दी। मुंह कोन्या लागी। मैं तो आड़ै तळै खड़ी खड़ी बुलाऊं थी उसनै। कोई ना, मैं समझाऊंगा। ए बहू! अच्छा, अच्छा, ले, कोन्या छेड़। मत बुलावै। क्यां तै? मेरी बात सुण श्याणा। हाँ। उसके बापू तै फोन कर। भाई रोई की शिकायत करूंगी, सारी की सारी रंडी नै मैं कती तोड़ के गेर दी। डट जा, तू बावली तो ना होगी सै, अपणे घर की बात नै, और तू उड़ै ती क्यों पहुंचावण लाग रही सै? अरे उसनै अपणे घर की आफत म्हारे घर में पहुंचा दी। मैं बात पहुंचाण तै भी गई, फोन मिला, वीडियो कॉल करके दिखा। न्यू कह, देख हरामजादे, तेरी हरामजादी बेटी नै मेरी बहू का के हाल कर राख्या। कह या बात तेरे मुंह पे ही। अरे मैं बात पहुंचाण तै भी गई, उन्नै मार मार के मेरा गोड्डा तोड़ दिया। अच्छा, तू फोन करके वीडियो कॉल पे उसके आगै रोवेगी, जब तेरी अच्छी कदर हो जाएगी, के सोचेगा वो तेरे बारे में? किसा अपणा मुट्ठी में घर कर रही है, कितनी इज्जत बणा रही सै तू। मन्नै कुछ नहीं सुणनी, पहला एक बार तू फोन मिला उस धोरै। इब्बे मिला। नहीं मानै। मिला। ले। मन्नै चैन जब आवैगा जब रंडी की मेरी और बेइज्जती कराणी है तन्नै, मानै कोन्या? हाँ, मिला। जा, हाँ, घंटी डट जा। बापूतिया नै रो दी उसके। हाँ, भाइयां नै। राम राम चौधरी साहब, ठीक सो? लो, ए भाई, चौधरण बात करया चाहवै सै, ले बतला ले। चौधरी, तेरी छोरी नै समझा ले, देख के हाल कर राख्या मेरा। अरे इसे भूंडे मारया करै कोए अपणी सासू के? हैं? कट गया। हाँ, कट गया। देखा, दूसरा मिलाऊं। उसा मिला दे, यो कोन्या चालै। अरे बंद कर राख्या सै बनोने। फोन बंद कर लिया उसनै, तेरी ढै ढै भै भै, इब इन्नै बंद राख्या कर अपणी नै, मन्नै कोन्या सुहांती और किसनै सुहावैगी? रोवै मत ना, ले मैं बस एका ताड़ी कर दूंगा, किसे नै के बेरा पट्टै सै। ले, मैं तेल थोड़ा हा गरम कर ल्याऊं, लोट ले तू। है, क्यों अलग नै पाड़ण लाग रही सै, भूंडी लाग, हम उसा ही तरियां रोवै तू। माँ, के करके मानेगी? क्यां तै इस घर का चिड़ियाघर बणा रही तू? क्यां तै लड़ी सालू गैल? मैं लड़ी? रोटी भी मुश्किल मिली मन्नै, हाथ पैर जोड़े तै रोटी मिली मन्नै इस घर में। अरे मैं क्यों लड़ूं थी उस गेल्या? रो क्यां तै रै? मारे इसके। देख बढ़िया मारे, काम ला ले। मारे। बढ़िया नै। वा न्यू कह मेरे मारे। हम भाई, फिर डटावै या एकली क्यों है? हरामजादे, तेरी माँ तोड़ के गेर राखी अर तन्नै उसकी बात पै भरोसा। मन्नै 9 महीना तै पेट में राख्या। अर यो देख ले के करण लाग रहा। शर्म आणी चाहिए तन्नै, तेरी माँ का जो हाल सै ना, उसा हाल उस बोड़ी का कर दे, जा, हल्का जान सै तो जा। मैं तो बीच में फंसा दिया, उसकी मानूं, माँ की मानूं, के करूं मैं? मेरा घर उजड़न लग रहा है। किसे की ना मानै, कुत्ता है तू। तू ए मान ले ना। ले, मैं दवाई गोली लेके दूं तन्नै। दवा वा इस घर में नहीं आवै, श्याणा। मन्नै खूब धमका दिया है छोरा, मन्नै खूब कह दिया है, मारे। मन्नै तेरे आगै कही थी ना पहले। हाँ। अक इस छोरी गेल्या रिश्ता मान्या करै। तू के बोल्या? अक संस्कारी है। ये संस्कार हैं उसके। मन्नै तो न्यू भी कही थी, तू इसकी गेल्या जूता पुजारी होइए मन्या, क्या खातर जाया करै, जड़ै या खड़ी हो गए। कोन्या होई जूता पुजारी, अच्छा, कोन्या होई। ठीक सै तो रो मन्या, रो मन्या, मन्नै मर लेण दे, फेर रो लिए, माथा पीट लिए, लोट जा, मैं थोड़ा हाथ तेल लवाया कर ल्याऊं। तेरा तो यो रासा रहेगा 24 मेरी कोई मानता क्यों ना? मारे तो मन्नै भी रंडी कै, लागी तो उसकै भी होगी। भाई रोई के, फंसी भी तो हेमलता के है। इब का ना तो दा खेलगी तू तले गिरण का। इब का नंबर आण दे, जब नहीं पटक पटक के मारूं तो तने थांब के मारूंगी बांध के ना, जब घर में कोई नहीं होगा। पहले इसके हाथ बांधूंगी, फिर गोड्या ना तोड़ूंगी डंडा लेकर ना। भाई रोई, आए री आज्या। ना ए माँ, तन तो मैं खामखा दुखी करी। थम ए धर लेंदी बिटोड़ा तो, मैं थारे जा पाणी का जुगाड़ कर द्यूं और बढ़िया हा। ए बेबाला, म्हारे बहू गात की बेसंग कमजोर सै, फिर काम की जमा न्यू आंधी सी ठा दे है। ए बेबे, म्हारली तो कति मरीज सै, किमे बस का ना इसका। के करां, नरा अड़ंगा सै। क्यां तै अड़ंगा हूँ माँ, मैं के आंधी मुड़ कै आई थी, के कोनी करदी, दमड़ दमड़ तो थारे घर का काम करती सूं। ये तो गैली लाग गी सारी जणी, लगा दियो ना, मौसम खराब हो रहा सै। तो माँ संगे कोनी, तो के धक्के तै मंड जाऊं काम के? सांझ वाई सी धर लो रे, दोफारी के मैं मंड रही हो थम भी। ए, थारे घर का काम बणन लाग रहा, कोई म्हारा कोई नी, करवांदी हो तो करवा ले, नी म्हारे घरां बिक जांगे। ए बेबे, इसकी बातां पर ना चाल, यो सारा गल ज्यागा बण्या बणाया बिटोड़ा मेरा। तेरा मुंह। राम राम बेटी, राम राम। हाँ, ये बनवारी का छोरे की बहू सै तो है। वाह। भाई, क्या बात, पिछाणी ना? ए बेटी, खड़ा पिछाणवां थी, गर्मी इतनी हो रही सै, हमने तो गोसे भी ढंग तै ना दिखदे, कति चौंध लाग रही सै। और ठीक तो सो, सांझ सी कर लेती ताई, क्यों घाम में दुखी कर रही सारी? ए, या बात मैं कहूँ थी, मेरी बात पल्ले ना पड़ती बुढ़िया के। बेटी, देखिए किसा चढ़ रहा सै राम। पाछा चाट बिंदोले रांधण खातर दुखी होवांगे, इब तो थोड़े से दुखी होवांगे। अरे इब तो सारी जणी इकट्ठी हो रही थी बेटी, न्यू सोचे के ले लगा द्यां सा। हम भी बहुत इकट्ठी हुई है गांव में। मैं तो घी लेण जाऊं थी। घी? ताई रोशनी के करवा रखा था। घी तेरी सासू ने खुआओगी के उसने? हाँ, आपा खा ले, उन्हें खुआण की क्या जरूरत है बताओ? जाए तो कहाँ? तो उसका के ताला सै? उसने फिर जवान करेगी। नहीं तो क्या, जवान होती है, बस इब तो। हाँ बेटी, ठीक ठाक तो होगी तेरी सासू? ठीक सै ताई, की बताऊं मैं? तमने के बेरा कोन्या, थारी तो सागी देवराणी सै। हाँ ये, तू तो उसकी इसी चिंता करे, घी के कनस्तर ल्यांदी हांडे, और वा भाई रोई सारी हाण, मेरी बहू तलाकण नू, उसके भाई से भूखे। देख क्यूकर करा थी परसों अपना बेटा के इस जोगा था, पहनो कवर को देखी मैं कवर, मन्ने तो मखा जाण दे तू, मखा बांगे पैरां आली तू के गांठ सै। ब्याह हो गया होगा छोरे का, ठीक है। दिन रात बना के ना रखती, मैं दुनिया का रोऊं जब उसकी फिर कड़े बड़ेगी। मन्ने तो बेरा कोनी बेबे, और वा नू और कोनी। तो किम्मे काम नहीं करदी। पोला नहीं फोड़ा, सारा दिन कूलर नीचे सुती रह सै। हाँ, इतनी झूठ बोला चाची, तड़के उठूं 5 बजे, 11:30 बजे है। हाँ, दिखो ये कमावणी बहू पतली ठाडी देखे। हाँ, वे तो जमा बहू खातर तो गाम में कोई भी ना कंधा, कोई ना बिसरावे। थम तो लागे घणा टाइम लगेगा, है ना? चल हम इतने। हाँ बेटी, चलो। चाय बना दे तू सारियां खातर, अच्छा? ठीक सै। की बात, बीमार सी हो रही सै मधु तो? या बेबे, आई सै ना, जिब की ऐसी ए कमजोर सी सै, घी या खाना, दूध फ्रूट या खाना, रोटी भी को खाना, के करूं बैरन का? के की बात है इसी गर्मी में ताई? और आजकल तो खान पान भगवान जाने किसा हो रहा है। छोटी छोटी उम्र में ना इसी इसी बीमारी लाग जाए जो कदे सुनी भी ना हो। ए बेबे, बाला ने तो कदे नी ताले राखे, ना बहू आगे राखे, ना देवराणी जिठाणी आगे राखे। ये काम भी तेरी ये सासू ना आवे। ये ताले तुले तो देखी जा, ताले तुले धरया ढक्या संभाल्या करे बड्डी लुगाई। फिर तेरी तो बेबे बुराई बहुत भुंडी भुंडी करदी हांडे सै। मेरे तो वो काम पसंद कोनी आया। अरे चाची, फिर मैं के करूं? बता, मैं कित जाके मरूं? हाँ, घर आ रहना छोड़ दूं? मन्ने एक बात बता, कोई सा तेरा भाई स्यामी बोल्या था के तेरी सासू का? ना तो, वे क्यों बोलेंगे स्यामी? वो जयबीर, जयबीर कौन सासू सुना तो कथी वो मर जा, उसकी अर्थी का जूण बंध जा, फलाना हो जा, न पुत्ता नू बोला सै, नू करा सै। चैन का दुआ थड़ा। हाँ। हाँ, भाई रोई डाकण इसी है, भाई इसी है, भाण इसी है, ये इसकी माँ। खाना ही खराब है भले सारी। कोई ना ताई, इन्हें मैं बताऊंगी, पाल क्यूकर बिछा करे। आ रही थी सत्संग में रांड, हैं, और म्हारा तो बेबे उसने सत्संग का टप्पा ही ना सुनन दिया। क्या सत्संग करे थी? यही सा, ये दिमाग ही सा हो गया। अक या तो बहू ने टिकणे नहीं देंदी, सारी लुगाई कच कच करे। देख बेटी, म्हारा तो नाम वली वली आए, बहुत बुराई करे यार। मैं तो बहू के जमाए नागी बहू आ रही सै। डाकण सवा, म्हारा नाम ना ले लिए बेबे, वा नू नू कर दी भालू की ढाल, बेबे म्हारा जूत बजवा देगी। हमने तो कसूता डर लागे उसका। हाँ, हम तो तेरा आगे साची कहा, अपनी करके कहिए है। ठीक बात हमने तेरी दया आई, मखा इतनी बहू माड़ी कोनी जितनी या कंधी हांडा है। कोई बात नहीं, ठीक सै ताई, मैं तो चालूं हूँ। चलो, एक चलो कर लो, घणा टाइम लगा दिया। बहू तो गई, म्हारली ने भी लेगी। ए बेबे, म्हारी तो इसे ये काम करेगी। ले लगा। खेत का डरावा सा, खान देना को खा। सालू ए, हाँ यार, लाग रही के मगर ना रुक्के मार आई। ये के सुनीता, वो कहा करना दुबली ना दो साइड बेबे, या बटोड़ी बाहर लगाई थी। अरे मुस्टन देखिए, बीघा बीघा में बिल कर दिए। अरे सारा पानी बह गया था। और ढह गया बेबे, इब आड़े लगवाए सैं बचे कुचे। ना, इब सही कर दिया, इब तो बारिश का मौसम हो जाएगा। अर इब ये सारे ओसे भीज जांगे, यो ठीक कर दिया इब। तरपाल और ढकवा दूंगी, फिर राम जी की राम राम। हमने भी तो टैणा नीचे लगा दिए, म्हारले ओसे सारे भीज दिए राम ने। तू घरां गई थी के? और वो घी की पूछण कोन गई थी मैं। तो मेरी सासू तो कोना थी उड़ै? ताई तो कोन थी ना, अर भी मैं मुंह ना लागणा चाहती उसका। ए बेबे, दूध घी का तो लेणा देणा वाए करे है। फिर बड्डी सै बेबे, इबे पहले या चौधर हाथ में ले लूंगी, तड़कै गाम राम थूकेगा मेरे पे। गाम राम तो बेबे तने इब भी थूकण लाग रहा है, इब कौन सी भलाई मिल रही है तने? ऊत कुहावै है इस गाम में तू। क्यों ए? भला मन्ने किसते के कह दिया? अपणा बाड़ बटोड़ा तै घर अर घर तै बाड़ बटोड़ा, मैं तो अपणा काम तै काम राखूं सूं। या ही तो बात है कि तू अपणा काम तै काम राखण लाग रही है, अर बदनाम बेरा कौन करे है? कौन है? तेरी सासू, और कौन हो सकै है? गाम में थू थू करवा रखी है तेरी। अक म्हारी बहू तो इतनी निकम्मी है, ना कोई काम का हाथ लगाती, मेरे स्यामी बोले है। अरे एक बात बता, वा भी साची कहती होगी बेचारी, तू सासू ने पीटण लाग रही। अरे तू पागल है, मैं क्यों पीटूं थी बेबे, आपे कोना डटती, तने नू कोना बेरा, 2 मण की तो लाश सै वा, ए गाल इतनी भूंडी बकै बेबे, अर मारण चढ़ जा सै, एक दिन नहीं बोलेगी तू। अपनी गलती कोना देखती वा, अपनी कोन बताती, अक मैं दुखी रखूं बहू ने, वा तो तेरी बुराई करती हांडण लाग रही है। ए वा बेशक ना बताती हो, कल मन्ने वा ताई बाला काकी मीरा भी मिली थी, ठीक सै, उड़ै बाड़ बटोड़्या में, और इतनी चुगली पीटे थी, बोला, तेरी सासू बेबे, तेरी तो मैं नू कहूँ किस्मत खराब थी कि इस लुगाई के घरां तू ब्याही गई है। सारा गाम बतावै है इसकी, या किसी की भली है। बे, थारा घर तो उसने उजाड़ ए राख्या है, उसके साथ साथ में उस लुगाई ने मेरा घर भी खराब कर राख्या है। क्यों? क्योंकि मेरा आदमी बहकावा में ले राख्या है, जब जी करे जब बे चुगली लगा दे है, रोज देही तुड़वा दे है मेरी। मैं तो कदे न कदे छोड़ के जाण लाग रही, और कदे मर गई ना तो तेरी सासू का नाम ला दूंगी, बता ए बावली, वा मेरे खातर भी या चाहवै कि मैं घर छोड़ ज्यां, तू घर क्यों छोड़े? अपणा बसा के दिखा छाती पे, ठीक है, जब तो लोगां के छाती पे सांप लोटेंगे, हैं, उजाड़ तो कोई जावे। बसण तो ना देती, बातें तो या है। अरे एक बात बता, तेरे पै या तेरी सासू ना रोकी जाती के? ए बेबे, कोशिश तो भतेरी करूँ, पर इसी निर्भाग लुगाई के काबू में आया करे किसे का। मेरा सुसरा कोन्या, ये सारी जिंदगी बेचारा रो रो छींक लिया। अर एक बात बताऊं, जै नू ए आड़े तेड़े करी गई ना, कुट्टै तो मेरे पे कोई अच्छी किया, बस दिन भगे इसकी। देख भाई सालू, आगे तो तेरी मर्जी है, पर देख बाहर की लुगाइयां धोरै तेरी बुराई सुणूं ना, तो मेरे तो तन बदन में आग लाग जा है। इसी भी कोई सासू होया करे के अपनी बहुआं की चुगली पीटती हांडै। और एक बात बता, इन्हें सासू ने गोडियां नीचे दे ले ना, कौन किसने के कहवेगा, बोले भी ना गया गया। ए सुनीता, इस गेल तो वा कहाणी बण रही है, भला शर्म आला अपनी शर्म तै डरे और नुकरा सोचे मेरे तै डरे। मैं तो नू सोच रही हूँ, क्यों बदनामी बांधी अपने सर, हैं? अरे ऊपर लगे घर जाणा है, पर या ना सोचती, राम रटण की उम्र में देख्या केंगाई कटण लाग रही है। बदनामी तो बेबे तेरी ऊं भी हो रही है, जणा जणा नू कहता हांडै फलाणा के तो बहू बड़ी बेकार, बड़ी खराब। मत चिंता करे, आए दिन हम करूंगी इसका हिसाब, एक बार मौका मिलण दे मने। मौका मिलण के तोड़ दे सासू ने गेर के कूण में। ले, बेरा तो तने इब पाटैगा ना, फांडे पायां आली, जब तेरी देही टूटेगी। भतेरी आग लगा रखी ना तने मेरे घर में। इब देख तू, मैं भी असल बाप की बीज नहीं, जब तेरे घर में ऊट मटीले नहीं करवा दिए तो। बेरा ना उस इन्वर्टर ने ठीक नहीं करवावे, जब तार हट जा है उसका। बता, करी जाओ भी जने तई नो आवा। एक बिना पंख का मोर बाग में रोवे पड़्या पड़्या। ताई, ए ताई। सुनीता। राम राम ताई। राम राम बेटी, राम राम। क्यूकर बाहर गर्मी में बैठी है? ए बेबे, वो तार ढीला हो रहा है इन्वर्टर की बैटरियां का, और वो मिस्त्री बुला रख्या है। वो न्यू कहता, ताई दुकान पर तो आऊंगा जब अंत अंत तक। फिर पूरा दिन क्यूकर कटेगा? और मिस्त्री ने बुला लियो के, वो इसी में रहा था रे। फिर क्या हो गया, कटण ना, मौसम भी ठीक हो रहा है, तो बीजणे तो भी तान बाज जा। ए ताई, सुणा। सुणा के, वो घी खातर आई हूँ। अच्छा है। और के, घर ना आई थी जब कोई सिपाही को ना, फिर मैं थारे घेर में चली गई। घेर में फिर बात थारे बहू थी, फिर उन्होंने मेरी सासू ने बेरा होगा। बेबे, ताया कोन्या हैगी, वो तो रहा है। और मैं घेर में के करूँ थी, या बहू आपा करे आवे है, मैं तो चल्या ही कोन्या जानता। हाय ताई, इतना तो तू कोई काम भी ना करती, सारा दिन ठाली पड़ी रह है। बता, तेरे पे यो घी कोन ताया जा? बेबे, तन्ने ठाली लागू हूँ, बड्डी लुगाई ना काम बहुत हो जा है। वा बहू एकली के करेगी? घेर का भी करके आवे है, घर का भी कर रहा है थोड़ा बहुत, उसका भी तो जी सै। ता लूंगी, के मने विदेश जाणा है? ए ताई, तन्ने तो विदेश कोन जाणा, पर थारे बेटे ने 2 दिन हो गए सूखी रोटी खाती आणा, और सूखी रोटी थाली में धरूं ना, जब बे सर ना आवे है। ता आवेगा बेबे, मर्द माणस की सूखी रोटी किसने बताई? तो ता इतना दे ना मेरा नाम। इतने मेरे ना मिल रहा था, तो उस धोरै प्रकाश की बहू धोरै ल्या 1 किलो घी। ए ताई, उसका घी म्हारै पसंद कोनी आता, दूसरा ही दिन खराब हो जा है, बढ़िया कोन देती वा। बस वो उन्नै ताणा कोनी आंता, सुगली तरियां तावै है वा। जब्बे तो कोना ल्याती। अरे एक बात बता ताई, तू तो नू कहवै है अक मैं काम में बावली होई रहूं हूँ, मैं निरा काम करूँ हूँ, पर थारी बहू तो नू कहवै थी, मेरी सासू काम कै हाथ ना लगाती, सारा दिन ठाली पड़ी रह है। अच्छा ही, और के के कहती म्हारी बहू? ए ताई, बस मैं के बताऊं और के ना बताऊं, मन्नै तो बताती हाण भी शर्म आवै है। ना, आज तो बता ए दे तू, देखी जाएगी। वा तो नू कहवै थी अक मेरी सासू मन्नै मारै पीटै है, घर तै बाहर काढ दे है, रोटी भी ना देती। इतना बुरा अत्याचार क्यों करण लाग रही है ताई? शरीफ लुगाई है बेचारी वा तो। अच्छा। और के, अर ना कोई काम धंधा करती का, ना मन्नै अपणा घर ना जाण देती, मेरे घर क्यां नै गाली गलौच करै है। ऊं के, सही कहण लाग रही हूँ। अगर कोई सासू के बारे में कोई बहू कहवै है, तो बर्दाश्त कर ले है। मन्नै तू पहली लुगाई दिखी जो बहू बाहर चुगली करती हांडै है, तू सुणन लाग जा है। पहली बात तो या, अगर मेरी बहू चाहे किसी ए हो, वा मेरी कटती बाहर कोन्या करै। ए ताई, तन्नै यकीन है के? दूसरी बात या, जब करती भी होगी, तब मेरै उन बातां का कोई फर्क कोन्या पड़ै। अर तीसरी बात या, अक तन्नै ये एड़े तेड़े लाणे आवै हैं, घी घ्या लेण ना आई तू, तू लेण आई है स्वाद, अर वा भी ताखड़ी में तोल कै नै। मन्नै क्यां नै स्वाद लेणे ताई, तू भी अजीब बात करण लाग रही है। एक बात बता। जब तेरी बहू मेरे आगै कहवै है, जब तो बताई मन्नै, अपणे धोरै तो तेरा दो रोटी हजम हो जा, तेरा दो बात हजम नहीं होई, जब मेरी बहू नै तू अपणा करके तेरी दो बात बता दी। यो ले भाई, मेरे बारे में। भलाई का तो जमाना ही ना रहा। एक तो बताण लाग रही हूँ बात, ऊपर तै काढण लाग रही है मन्नै। इसका मतलब सुनीता यो सै, अक तू न्यू सुणना चाहवै है, अक या सासू के कहवै है, तो मेरी सुण, ये बाल सै ना, ये उम्र के हिसाब तै धोले हो रहे हैं, ये घाम में खड़े होण तै धोले कोन्या हो रहे। मन्नै न्यू बेरा है, अक मेरे घर का कुण सा बंदा अर कितने पाणी में है, तन्नै समझाण की जरूरत कोन्या। अर फिर जब मेरी बहू नै तेरा आगै जिकरा ए कर दिया, तो तेरा फूटण का हक ना बणै था। इन्नै कह्या करै लवाल उतरी। एक तो या आंगली नीचे करके बात कर ताई, आई बात समझ में? और दूसरी बात या है, जब तेरी बहू मेरे आगै चुगली करै है ना, ज्यां तै तेरे आगै बताण लाग रही हूँ, आज तो मेरे आगै बुरा भला करण लाग रही है, काल नै वो दूसरी आगै करेगी। खड़ी हो। तो अपणी नै रोक ले ना फिर। हाँ, हो जाऊंगी, मन्नै कोई शौक कोन्या तेरे घर में आण का। तन्नै खूब शौक सै, तन्नै चाहिए स्वाद, अर स्वाद मैं दूं कोन्या। स्वाद क्यां खातर लेणे हैं? मन्नै मेरी बहू का बेरा, मेरी बहू नै मन्नै बेरा, ठीक है? तन्नै कोई दिक्कत नहीं होणी चाहिए। हम क्यूकर रवां हां, लड़ां हां, भिड़ां हां, मैं उसनै जाण दूं हूं कि ना जाण दूं, तन्नै कोई मतलब नहीं होणा चाहिए। सासू बहुआं के बारे में देश नै बेरा, तम ना। हाँ, तो फिर बेरा रहण दे। मैं माड़ी होई, नहीं होई ना, क्योंकि मेरी सेहत पर कोई असर ना पड़ता इन बातां का। मन्नै मेरी बहू के बारे में अच्छी तरियां बेरा है, अक वा जिसी भी है ना, म्हारी बहू है और म्हारे घर की इज्जत है, और जो म्हारी इज्जत पर बात ठावैगा ना, वा थारे मैं बातें खत्म कर दूंगी। अरे थारे घर की इज्जत है ना, बाहर इज्जत उछालती हांडै है, वा भी तेरी। मैं न्यू कहूँ, भलाई का जमाना है, मैं न्यू कहूँ, अपणे होश हवास में रह। मेरा लेखा है। तेरे बरगी कुतिया डक डक करती हांड्या करें, और मेरी बहू में तू खोट काढ के जा। 360 देखी है, घरां तै जी लागै कोन्या, वो खसम तो तड़कै लिकड़ जा है। फिर हांडै कबूतरिया की तरियां कदे उस घर में, कदे उस घर में, जाके तो चाह पाणी का सूत बैठ जा। तेरे बरगी नागी दूध भी मोल ना लिया करती, सांझ तै ताना बजाती हांड्या करै हर रह्या। अर घी के तेरा मैं शीत भी कोन घालूं, सुसरी कुतिया किते की। भलाई का जमाना है कोन्या, कितना ही भला कर ल्यो चाहे, अर मेरे तै क्यूं सुणाण लाग रही है, खप्पर बणी अपणा घर काबू कोन्या। बेटी, के बात होगी, क्यां छो मारी है? बात के होगी ताऊ, मैं तो घी लेण आई थी अर मेरे सर पै चढ़ गी उल्टी। तो के बात होगी, घी तो हो रहा होगा, के बोली तेरी ताई? बोलै के थी, बोलण जोगी तो सै कोन्या, मेरा घर उजाड़ के धर दिया इसनै। समझा नी बेटी मैं, किसी बात करण लाग रही है तू? सही कहण लाग रही हूँ ताऊ, थारे बेटे नै रोज सिखाए जा है अर रोज आड़ तुड़वा दे है, के बात है? अच्छी ना लागती के मैं उस घर में सुख शांति तै रहूं हूँ? ए बेटी, बालक सो ना तम तै, अर बालक क्यों ना अच्छे लागेंगे? अर तम तै बोड़िया सो, म्हारी बेटी सो, लक्ष्मी सो म्हारे खानदाना की। अर तन्नै या बात मेरे तै बेटी पहले नहीं जिक्र कर सके थी, इसी कोई बात सै तो? याए बात करण आई थी मैं, न्यू बोली मेरे घर ना आवै, घर तै भाज ले आड़े तै। बेटी, एक तो तू शांत हो जा, अर दूसरा, मन्नै न्यू बता, जै मन्नै किमे कहणी हो संदीप तै, अर तो जाके मैं उस छोरे के कान खींचूं। ना ताऊ, उस तै क्यों कहण लाग रहे हो? उसकी गलती थोड़ी ना है, गलती तो मेरी ताई की है ना, जब घर नै बुला बुला के सिखाण लाग रही है, सिखा के मेरा घर उजाड़ण लाग रही है, तो अपनी लुगाई नै डांटो ना। बेटी, डट जा, इतनी नहीं बोल्या करते सैं, जो भी बात सै, अगली सै तो तेरे तै बड्डी, बूढ़ी सै, तेरी माँ तै बड्डी उम्र की सै, अर फिर भी तेरै ना जचती ना। अर तो चाल, ले तेरे आगे मैं धमकाऊंगा तेरी ताई नै, न्यू क्यूकर बोल जाई। ना ताऊ, रहण दे। बड्डी ना जब्बे इज्जत करण लाग रही हूँ, और जब्बे घर नै आके समझा के जाण लाग रही थी, अक इब तो रह ले तू अपणा औकात में, मत ना मेरा घर उजाड़न। कोई बात ना बेटी, न्यू घर नहीं उजड़्या करते। उजाड़ राख्या ताऊ, और क्यूकर उजाड़ेगी? ये उसके काट देगा जब समझ में आवगी। ये मेरी बावली बेटी, संदीप बतेरा समझदार बालक सै। समझदार था पर छोड़्या कोन्या इस लुगाई नै। ये तो मैं तो सूं, मैं तो मरया कोन्या हूँ। आज तन्नै मेरे कानां बात घाल ली सै बेटी, मैं न्यू कहूँ, पहले कड़ै जा रही थी। बस ताऊ, तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरा घर बचा ले। उस कन तो बस ताई नै समझा दिए कि आइंदा मेरा आदमी नै अपणा घर ना नहीं बुलावेगी। इतनी बड़ी उम्र की हो रही है, शर्म आनी चाहिए। हाँ, तो गलती सै उसकी। उम्र का बालक बुला राख्या इसने। गलती सै उसकी, छोड़ा पड़ी दिखण लाग रही सै, अर मैं धमका दूंगा उसनै, आगे तो इसी कोई बात नहीं होगी। तू अपणे घर में ध्यान ला बेटी, अर न्यू नहीं खार खाया करते सैं। संदीप आखिर बहुत बढ़िया बालक सै, अर उसमें कोई खोट ना सै। अर रही बात इसकी ना, मैं समझा दूंगा। अच्छा चल, वो घी घ्या की बतावै थी। ना ताऊ, बस मन्नै कोनी लेणा घी, ताई नै समझा दिए, बस लास्ट बार कह के जाण लाग रही हूँ, नहीं तो मैं थाना में जाके खड़ी हो जाऊंगी। मैं नहीं चाहती कि इस घर की बदनामी होवे। ए बेटी, कोर्ट कचहरी चौकी थाने नहीं देखे, ना दिखाणे हमारे ती। रहण दे, इसी बात नहीं करया करते, तू जा, जा। हाँ, तो समझा दिए ताऊ। हाँ बेटी, समझा दूंगा मैं। बता, चाहवै के है या बुढ़िया, या तो जी लेवण नै हो रही है कती। अरे, मन्नै ना बेरा पट्टे तै के मोह करेगी या, इन बालकां नै बस क्यों ना लेने देती। आज मैं सारी बात का तोल बेरा पाड़ूंगा, कै तो या नहीं, कै मैं नहीं। सुणो के? सुणै मखा, उठ लो नै। सोण दे, नाइट ड्यूटी, तन्नै बेरा कोनी मेरी। हाँ, तो बात सुण ले मेरी। तेरी नरी बेतुकी बात पाऊंगी। खड़े हो जाओ तावले। मेरै टेंशन हो रही है, खड़े हो लो। हम जी सोण भी कोनी देते यार। के चाहिए? कुछ ना चाहिए मन्नै तो, मैं न्यू कहूं थी, वो मैं थारी माँ के लड़्या करती नै, मैं तो घणा गलत करया करती। कड़ै तै पाट पड़काई आज? पाट नै मेरा किते दाखला करवा के तमने? फिर के, किसने दे दी सीख तेरे तै आज या? किसे नै ना दी सीख साख तो, वो आज वा पड़ोसण आ रही थी और थारी माँ आगे मेरी चुगली करे थी। तन्नै बेरा फिर के होया? थारी माँ है नै, वो गेली लड़ पड़ी मेरे खातर। इतनी सुणाई कि मेरी बहू न्यू हो ही ना सकती, मेरी बहू न्यू कह ही ना सकती। और कही है तो फिर तू क्यों कहण आई मेरे तो? अपणा माणस लड़ाया करे। और मेरी बात सुण, ये बाहर आले स्वाद लेण के हैं? तेरे तै कह्या करता ना, ना लड़ो, ना लड़ो। मैं तो बसा लो अपणा घर। एक बात बताऊं? दूसरे नै मौका चाहिए, मिल गया ना मौका कहण का। ओहो भी, एक बात बताऊं तमने, गलती तो किते न किते मन्नै न्यू लागण लागी मेरे पे हुई है। चलो सासू बहू में छोटी मोटी बात हो जाया करती। बेरा है, चाची मीरा और नै भी मेरे ती भड़काया, मैं उनकी बात भी मान गई थी। फिर सुनीता नै मेरे ती कही, मैं उनकी बात भी मान गई। पर थारी माँ तो किसे की ना मानती, वा अपनी जगह जमा ठीक है। सुण नै, देख, मन्नै तो लागे डर, मेरे पे तो जाके कही ना जा, मेरी तरफ तै माफी मांग ल्यो नै। देख स्याणी, पहली बात तो घर परिवार में माफी ना आया करे, तम रल मिलकर रहो आपस में, किमे दिक्कत कोनी, सब कुछ नॉर्मल हो जाएगा। देख ल्यो, कदे इसा ना हो अक माँ न्यू सोच जा अक देख, मैं तो इनका इतना अच्छा सोचूं और ये माफी मांगण जोगे ना हो। क्यों खामखा इतना सोचण लाग रही है? मेरा दिमाग खराब करे है और खुद का भी करे है। किमे कोनी सोचे माँ, बस तू माँ के है ना आगे का काम करी जाइए ना, वो राजी रहोगी। और मैं तन्नै कहूँ, देख, मिलजुल कर रहो अपने, दूसरे नै मौका ना दो कहण का। दूसरे नै एक बात चाहिए है, माचिस की तिल्ली पूरा घर में आग ला देंगे करके। अच्छा भी ठीक सै, सो जा उल्टा, तेरे तो किमे बात बता। अरे मैं समझाऊं हूँ। हाँ तो समझ में आ गई। समझ में आ गई ना? हाँ। शांत। इब नींद ना आती? नींद तो तन्नै कर दिया ना नाश नींद का। ते मठाधीश बन गई तो। रोटी बांध दिए, जाऊंगा रात नै। करड़ा ए काम लुगाई का भाई, कदे तो लड़े हैं, कदे मिलजुल कर रह ले हैं। अच्छा ताई, ये बात होगी, टेंशन ना ले तू, एक बार आण दे, घर नै कोनी वा, फिर बताऊंगा उसनै। हाँ ठीक सै, आज छतरी नै तो पाछे ठीक करवां, पहले उसनै करवा दी छतरी ठीक। हाँ, होगी छतरी तो ठीक। मैडम, तेरी बाट देखूं था, पहले आज तेरा इलाज कर दूं। के करण जा रही थी ताई अर कै, हैं? मैं तो घी की कहण गई थी। घी की कहण गई थी कि चुपड़ी चुपड़ी बात सिखाण गई थी उन्नै? मन्नै कौन सी बात सिखा? ये जोर बोल रहा है, कौन सी बात सिखा दी वाली है? मेरे तो ताई का फोन की क्या जरूरत है? उसको सिखाया, मेरे क्यों थप्पड़ मारण लाग रहे हो? उसने सिखाया कोनी, उसने तो बताई है मेरे तै। के बता दी? ताऊ आगे के कहण लाग रही थी? कदे तो ताई की बुराई, कदे भाभी की बुराई। घर ना टिक जाया कर, अपना घर ना संभाल ले तू। दुनिया घर में झांकण की टाल कर दे। मन्ने किसकी बुराई कर दी? मन्ने किसे की बुराई ना करी। मन्ने तो जो बात कही है ना, वही बात बताण लाग रही हूँ। अरे एक बात बता दो, उसकी बात पर थमने यकीन हो गया, मेरी बात पर यकीन ना हो रहा। अरे मैं जाणू सूं तने, तेरी के मानू, हैं? एडी ते लेके चोटी ती जाणू तने, किसी लुगाई है तू। किसी लुगाई हूँ, एक बार नू और बता दो, किसी हूँ मैं? किसी हो तू, अपने घर ने रह। बात सीधी है, अगर तू उस घर में चली मत जाइए, ना पायां ने काट दूंगा। या बात थारे पर भी लागू होवे, थम भी। मैं तो जाऊंगा, सूनी ढाल जाऊं और सूनी ढाल आऊं। फालतू और बोल है, का तो आज अपने घर ने चली जा, और कहीं इस घर में ढंग ते रह ले, बसा ले इस घर ने। अपना घर ने चली जाऊंगी। छितरौती के कोना भेज राखी मेरे बाप ने। जा सके है तो। अरे मेरा उजाड़ रखा तने। दूसरे का कहने ते अपना घर क्यों उजाड़न लाग रहे हो? क्या दिखण लाग रहा है उस लुगाई में थमने? उस लुगाई में मेरी माँ से, ठीक है? माँ दिखा है, माँ, माँ कोना डायन है। तो कोनी समझ में आवे तेरे, हैं? डट जा, तेरे गेटू ने बिच्चू आज। आराम ते रह ले इस घर में चुपचाप। काम सिर रखा कर काम ने। सारे उस लुगाई ते सार लियो, और मैं तो इस घर ने छोड़ के जान लाग रही। इब्बे करया मेरा बाबू धोरे फोन। तू प्रधानमंत्री धोरे कर ले, तेरा बाबू धोरे फोन। उन्हें बेरा कोनी किसी लाडली है तो। खराब माटी करके धर दी इस घर की। देखी विधाता की करामात, कितने लत्ते परा रखे। तू इन्हें छोड़ दे, सब कह के लत्ते ताड़ पे क्यों रहा करे तू? के मतलब? बसण देगी किसे ने नहीं? अरे बात की होगी? तू खड़ी हो पहले। हाँ तो फिर और नू कौन बिच्चा करे है? ओ बहू, तने के फालतू बकवास करी सै? वा संदीप की बहू आई थी आड़े घी मांगण, तने उसकी के सुणाई है? के सुणाई है? अरे वो मेरे आगे सारी बात रो के गई सै। उन्हें कही है, कितनी बुरी बुरी कही है। और के करे अगर तू संदीप ना घरां बुला के, के बतला करे उसकी गेल्या? गू खाण ना आवे हड़े, के करण ना आई? मैं न्यू कहूँ, अपनी जबान पे लगाम दे ले, मत ना इतनी भद्दी भद्दी बतलाओ, मैं तेरा घरआला सूं, इज्जत कर लिया कर किमे मेरी। हाँ तो फिर घरआला है तो सिर्फ मुत्तेगा, हैं? फालतू बोलना, मैं न्यू कहूँ। ए बहू, क्यां तै मेरा हाथ पकड़ने लाग रही है तू? जो काम मन्ने तो बहुत पहले कर देना चाहिए था ना, वो करने लाग रहा हूँ मैं। तन्ने काटूंगा मैं डंडा गेर के। मन्ने एक बात बताओ ने, ये पड़ोसियां कान तो माँ पाठाओगे के? इतने तो ना गिरो कम से कम, बड्डे हो करके हो। ए बेटी, बड्डी तो या भी सै, लेकिन इसने बड्डा आला कौन सा काम करके दिखा दिया? के करया करे तू उस भाई के लखा तो बतलाया करे, क्यों उसने घरां बुलाया करे? बाबू, पड़ोसी है, बेटा है, थोड़ी बहुत अपनी भी सूझबूझ है ना, तम यूज कर लिया करो। अरे बेटा है वो इनका। अच्छा। और वो भली है के? वा मेरे मुंह पे माँ की चुगली करण आई थी पटोड़े में, और थारे बदले ने इतना गंदा गंदा बोले थी। हाय बेटी, आज तै पहले उसने किमे ना कही मेरे आगे, आज भी रोंती जा थी। तन्ने क्यों बताओगी वा तेरे बाबत गंदा बोल रहा है? वो किसे ने बताया करे? ये मन्ने चोरी कर ली तो मैं न्यू थोड़ी ना कहूंगी कि मैं चोर हूँ। अरे तू एक तलाक, चाहे बात कोडे हो जाओ, म्हारे स्यामी आज तो उठा दिया, दोबारा कोशिश मत ना कर दियो, सीधी बात है। मैं तड़के नू कहोगे बहू नू बोली। हाँ तो ठीक सै, कोई बात ना, तेरे सिर में बुड़के भरेगी ना, फिर तू संभालिए इसने। एक तो इसने समझाओ, लखण लाओ, ऊपर तै बहू तू भी बीच में बोल पड़ी। कोई बात ना, भुगतो फिर इसने ही बे। क्यूकर बावला हो रहा बाबू, बैठ जा माई बे। अरे बावला बाबू कोना हो रहा, बावली तो मैं हो रही हूँ। आज तो उल्टी गंगा पहाड़ चढ़ गई। मतलब दुनिया पड़काला पर के सीधी चढ़ा कर, आज पड़काला ही उल्टा हो गया। मतलब तेरी बहू ने तेरे बाबू का हाथ पकड़ लिया, मेरे ना मारण दिया, यो सोचा तने? माँ, नुए हाथ ना पकड़या, अर हाथ हाथ नहीं, तेरे तै माफी मांगण भी आवे थी। इसने तेरी और सुनीता की बात सुनी होगी। अच्छा रे। और इतना सोचा है मेरे बारे में? माँ, वो तो मैं नाट गया। मैं घर परिवार में के माफी मांगणी, मैं सेवा कर लिया यार माँ की, आपे माफ कर देगी। तन्ने भी खूब दिमाग लाया भाई। देख ले, बहू भी राजी रख दी और माँ भी राजी रख दी, हैं? राजी रह जाओ सारे। हाँ। मैं लोग हूँ, बाहर मौका ना दो कहने का। मेरे तो सारे मौका घणे होशियार हो गए। मैं तो इतनी सोचा करती, अक या तो घणी हड़खाई बीरबानी है, मेरे छोरे का गलत फार्म भरे गए, और मन्ने के बेरा था, अक भीतर तो नरम। अब सब किमे ठीक सै, ठीक के रहा करो, मैं तो नू कहूँ माँ।